तो खाना ही ना कोई सियानो कि खाना बना देबन तो धो दी चूल्हा पके गरम हो जाए गोइठा बा तो सारी खाली खाना बनाए में आराम रही अगर तनिको लूर बुद्धि ना हलै चलो धो के जाई हम नहाई धोवाई ना तो लेट होता कहीं कहाँ बिया या कब ले जाई पढ़े लिखे कह तनी मरद से लोग शादी बिया कह के हटाओ हो तब ना अभी पढ़ाई ना कह तनी पढ़ाई कहीं ओकरा जोड़ा पड़ी के लेकिन के बिया शादी हो गई ओकर तनी समझ में आवत मरद के हमरा कहिए बुझिए ना कहिए ना बुझिए हमरा बुझाते नहीं के हमरा बोला पर लड़ाई करे लगता रहे का कही दादा जुग जमाना इतना खराब हो गल बड़ुए कि का कहे ओकर के कब ले जेबे पढ़े फिरे अभी लगल पे जाते बानी देख ले जइए तो कोनो लड़की के से बतियाइए बतियाए ना त ठीक नु आ ओढ़ानिया का कहले आ उ खींचले बानी तो जे टांगले बानी ओढ़ानी ले ले पहले नहीं मना से ठीक बारे जान तने कि तोर लगी कैसन हिया तू ओढ़ानी ले ले तू हम कहत नहीं ओढ़ानी ले ले हां ओढ़ानी हम ले लेते फिर चल बे तो कोनो ले ठीक बा हसना ना सोचनी बुझाई आ जल्दी आई कोनो लड़की से बतियाई होती है मात हमरा डरे लागत है करे जब हाथ पड़ रहत है सियान लड़की हो गई है आजकल के जमाना कितना खराब हो गई कि का कहीं हो तो तनिको बुझा तड़ुए मर के हमरा जाए से पहले एक बार कॉल लगा लेते हैं लगा के अब बुला लेते हैं हम कहाँ बानी कहाँ हेलो हेलो का हो रे नु कहाँ बनी जी कहाँ माने बड़ा लेट काहे कइल बड़ू ओ लेट तनी हो गल लेट मम्मी तनी बैठा ले लिया देखो प्यार करेलू कि ना हमरा से मने प्यार ना रहो से करे नी तो लेट काहे कइल बड़ देखो तो मने लेट हो गल तो प्यार ना करे ना अच्छा ठीक बा तू बात छोड़ कहाँ बड़ू अभी घर से निकल तनी जल्दी आओ हम कितना बेसब्री से इंतजार करते हैं तो है हम जाना तनी कहाँ बानी और बानी हम अरे बाहर आई का सुने ना आज स्कूल न चलिया काहे कहूँ घूमे चलिया ना कोई तो स्कूल में पढ़त नहीं खाली देख के सब करता नहीं तो ठीक बा घूमल जी लेकिन तू ड्रेसो पहन के जरूर रहियो क्योंकि शक ना होई हम जानते हैं ड्रेस पहन के आए ड्रेस पे हम जाए घूमे खातिर ठीक बाटे हम ठीक बा हम जल्दी आओ तुम ठीक लो ना तो माई सिम दियो सनो काट के पी अच्छा ठीक बा आओ ठीक है भगवान जी के देखो ना हमरा के मोबाइल चुरा दिए मतलब सांझे आइल ना सब्जी तो कहनी के पूछी निकाल दिया चमकीला में हो सड़ जाई लेकिन उ सब काहे खातिर देखे वाली बाड़ी मम्मी जी खाली कपारे पे बैठा के रखले बाड़ी भेज देतली पढ़े नु आ 1 घंटा के बदला 4 घंटा में आओ तली तबो एक बार नहीं कहत कि हां रे बच्चिया का करत रही इतनी टाइम ले जाओ कुछ करो ना जब आगे कुछ कह दी ना तब पता चले कि का हमार लड़की कइलस आज तो कपारे पे बैठा के रखले बाड़ी जैसे मर्जी वैसे स्कूल जाली लेकिन एक बार ना कहली कि हां रे बच्चे दुपट्टा ले ले कहां रहली कहां ना हमके तो लागत है ना केहू से बतियात हम देखो तो बनी आजकल लेकिन हम कहो तो हमार बतिये ना मनिया कहो कि तू हमार लड़की के देख के जरे लीस भौजाई तो सही बदनाम बड़ी सकी ननद के देख के जरे लीस लेकिन हम उनकरे खातिर कहतनी ज्यादा ना करी तो नहीं के ना ठीक बटे हमार फोन तो काम ना मम्मी जी कहली ने कि घर के झाड़ू लगा दे खाली पढ़ाई पर लड़की कतई जइहे ना तो पढ़ाइए ना खाली काम में आई सब गुना पूछिए सब तू का करबू तू का एथी करती का माने हम काम करिए तू का करबू यहाँ हम ही नहीं एगो लौकतनी आपके खाली ओकरे फेरा में मम्मी जी को बात कही रउए खाती कहतनी उनकरे खाती हमके तो लगता केहू से बतियाओ तड़ी कोनो लइकन से ए मुंह समार के बोला ठीक नु हम मुंह समार के काहे खाती बोली हम देखले बनी तभी नु कहतनी देखले बनी तब का कहतनी एगो बात कही मम्मी जी रउए खाती कहतनी ठीक नु इज्जतिए काल दिन बर्बाद करी ना तो मुंह में करी के पोत के घूमम गली में बस हम तो कह ज्यादा नहीं कुछ बोला हम कुछ नहीं कर ज्यादा उ करतल त हम कहनी है आपसे बस सही कहती है कि झूठ कहती है हमरा बुझाते नहीं के आ कहती के देखले बनी बतिया के करा से देखले बतिया त हमरा लड़की पतिया लेके से होइले न रुको ओकर फेरा में हम करत नहीं कहां कि कौना लेके से बतियावतिया आ कहां बतियावती ओकर टाइम कहां मिलत उनके बतिया रहती है भाई देखत नहीं रह जा ओही से पढ़ाई कर मन हो बिया रे कितना दिन से होगा 3 महीना से हम देखत रबानी यही तो नजर में नजर मिल के रह जाता बाकी खुद मिलल नहीं खे आज तुमको से मिलो मौसम मिलो सोचले ना हम के हां अर्थे पैसे निकल मिलत ही बताओ अबले ले टाइम उनकरा बुझात नहीं के टेंशन बनल बा उनकरा का कितना साला पैसा टेंशन खर्च करत रही ना अबले ले देर कइले बाड़ी अच्छा ठीक बाटे प्यार कइले बाड़ी देर भले हो जाओ लेकिन चलो इंतजारों कल फल मीठा होला टेंशन नहीं क्या रेनू से इतना हम प्यार करी ना दिल से मानी ना ऐसा कोनो बात नहीं कि आवत जरूर होई
बस प्यार प्यार हमेशा अमर रही अभी रेनू तू से बोलम ना ठीक ना तू बहुत तू करेलू बोले के से बोली जा हम ना बोल देखा रेनू तू खिसिया मत देखा तार उम्र अभी 17 बा चाहे हमार उम्र अभी 20 बा टेंशन नहीं के लेकिन है आवा लेके खिसिया है चलो अरे आवा ना जी अरे भाई जुकिया देखा बास ओस बाटे कौन दी जो रास्ता मेन है अगर उजके केहू देख ली केहू को गलत नजर पड़ जी हमनी को ठीक ना अच्छा एने ना क्यों देखी अरे एनी के देखा था एनी जंगल एरिया बाटे अपन छुप छुपा के अपना प्यार कइल जी आ दिल के बात गाय बोला तुम कहते ना बोलम तो ना तू बोली माफ कदा अब प्यार कइले बनी जा तो एमा गुस्सा ना होखल जी तो फिर अगर रवे ना गुस्सा होने हां हम से चलो इन कोई से मिलो को टाइम गुस्सा हो के सब हमार अच्छा ये बात बताओ शादी कहिए करत हो हमरो मन अब रह नहीं के जा तकिया के लेके अब सूता नहीं रातों दिन सपना में तू ही आवत हो हम तो कहते बनी शादी कर ली बाकी का करी माई बाबू चलते हम माई बाबू में का बाटे माई बाबू को ठुकरा दो और भाग चला हमारी साथे बॉम्बे ऐसे काहे करते हैं जी माई बाबू को ठुकरा दी माई बाबू हद चुकी पहले हद चुकी पोस पास के कोइले से मुंह करे प्यार भुला जाई अच्छा ठीक बाटे तो कह एक बेर डेरा मत माई बाबू से कह कि हमें एगो लड़का पसंद बाटे उससे प्यार करी ना शादी कर मान ली कि ठीक बा माई बाबू से कह देनी कल उन्हें हम के रोज हम शादी कर माई बाबू तैयार हो बा परसों को नहीं रोबा कह दम कि हमार तोर से कामे नहीं तो काहे के अभी ले माई बाबू कहे देखा दिल से मानी ना तोहर के कबो धोखा ना दे ठीक बा कैसे भूल जाई तोहके आज मन तो पा दीहनी आसनम पाके तोहके मौका हमके धोखा मत दिह ठीक बा धोखा कबो मत दिह हमरा के ठीक बा बातें करम ना बातें करम ना कुछ निशानियां सने देबू माने कि अब का चल है नहीं चलिए ठीक है बा चलिए सरम आवत ना अच्छा रेनू का हो गई का हम कह देनी अपन पेट में अच्छा लगल है ना प्यार करे में बाकी शादी से पहले बिल्कुल अच्छा लगा अरे यार तो का हो गई जब तू हमार मेहरारू हो कबू जिंदगी तो के मान ले बनी सब कुछ दान कही देले बनी आ टेंशन का ले तू जाना तो क्यों क्यों अरे केहू केहू के नहीं खजाना तो तू हमरा के जाना तरू ना हम तोहरा के जाना तरू एकदम प्रेम में हम बसा ले तोहरा के टेंशन मत ला अगर तू आबू तो ये बच्चा के हम गिरवा सकी ना ऐसे काहे कहते हैं जी जैसे प्यार करेंगे शादी करेंगे कहते हैं तो काहे किसी बच्चे के गिराए तू तोहरा परेशानी खातिर कहता नहीं ना परेशानी हुई तब छोड़ दा कोनो दिक्कत नहीं के अब तू कुंवारे में अगर माई बन गल बड़ू तो टेंशन मत ला अब घरे जाके बात कर ठीक बा हमारे घर आके माई बाबू से हाथ मांगे बस ठीक बा सब जानी आदमी तो का होई जी सब कोई माई बाबू के ऊपर ठुकी अरे नो तेरा मत जा अब घरे तू जा ना टेंशन मत ला जा इनकरा के हम करा से प्यार करी ना हम तो सारा कितना लड़किन के तब पार कैले हो टेंशन नहीं किए अरे हो संध्या के पार करनी हो प्रियंका के पार करनी टेंशन नहीं किया आई अरे बित्ती भर के बिया टेंशन नहीं किया अपन बस धोखा धोखा प्यार में धोखा बस अब अगला वो नेहवा के लगे जाता नहीं बस आई के छोड़ा पता ना कौना गली के कौना गरीब भर के लड़की रह लिया मुँह मार के हमारा से एबार आओ एबार देखो तनी कब ले घरे आवती है एबार वो मार मार मोकरा के तू जानिए बहुत हो गई ठीक कहती पतो ही हमर के ओकरा अथी में नहीं कुल रहत नु देखिए तू एक दिन कैसे ई करे हां कुछ ना मम्मी ते कौना बेरा लगल बा पढ़े पता नहीं के ओ तनी घाम लागल घाम लागल आई उल्टी करती है ये बेर तोर कॉपी किताब में पहले हम आग लगाई तू देखी ना रह पर जा तना माछ धो देला पना तो लागे लगे हां जीव हलुक हो गई रखले बर्तन हम करा दे बच्चे देख लो मम्मी जी करे ने कि मम्मी जी जल्दी लो खा लीजिए एगो बर्तन खाती ओय हो दादा ई का हो कुछ ना मम्मी ला जवना के सा करले तवने हमरा देखे के मिल गइल ना आवे लो तनी घाम लागल बा तो उल्टी होता घाम लागल बटे धूप लगे के माई बाबू बानी न हमरा सब पता बटे कि तू उल्टी काहे करतरू काहे करता हमके पढ़ाव तड़ू जवन हम सोचत रहनी ना तोरे तू देखाव तड़ू हमरा के
अरे की पेट उठ में दर्द रहे घाम लगे तो उल्टी मम्मी जी तो मम्मी जी उनकरो को दिखा दी कि बेटिया कितना निमन बिया का कर जात रहिए हरिया 1 घंटे के बदले 2 घंटे के बाद तो थोड़े क्लास होकेला देख ली कितना उल्टी करतन देख ली अरे आह, तो बता देते ना अरे मम्मी कुछ घाम ते लागल बा कानून पड़ के आइली तो उल्टी करत रही सा अभी भी ते उल्टी करत रहे ये का है बता भी काहे मने आपके नहीं के पता काहे करता रही तोहर ताना मारे के मिले रखा हो ताना कौन देख ली कुकरम कर देली जन सकर लता मने ना बताइए मम्मी कुछ नहीं कहले बता दे पता है तो भगल लोला फरक पड़ता रहा मैंने अपन लगे भी विश्वास नहीं हम नहीं कुछ कहले अरे बाप रे बाप बने लगल सती सावित्री खोल के बताओ कि का कइले बाड़ू उल्टी जान के करेगा जानते रे नहीं जानते बतलाई रहुआ मुंह मुंह तक मार के मुंह फोड़ दी कर मन का मुंह फोड़ दी करा नहीं पता सब कर्म कर लिए पता नहीं कि उल्टी काहे होखेला काहे होखता उल्टी जगर लइका के रहला न उल्टी कर रहा है हैं तोरे लेके उल्टी करता चीज दे हमारा जनते आवाज नहीं ऐसे ही हम तो देखला चाहिए तहरा के ऐसा ही ना हो करा दे नु अभी अपनी नहीं घर सगर कहां कोई हम ना रउवे के कपार पे बैठावल त ई कर्म कइले बाड़ी आज दिन डटले रहती तो देखे के ना मिलती सब कैसनिया मैं गांव पटाई अभी मैं जानते गलती हो गई गलती हो तो कैसे करे तो बुझाई ना कि गलती हम का करता नहीं करे ना हैं ना बुझे क्या बढ़ते ना जानलानी गलती हो गई लटे कहे में तारा शरम नहीं खिला अब- शरम नहीं खिला शरम अब नहीं फोन लगाओ तो तनी पहले ये कौन लेका है कौन लेका है फोन लगाओ हो बुढ़ा भी अब एकरा अंदर लोग लड़का पे उसको लेका खोज के तो भाई दिया करो खपले नत को अब कौन अरे आओ तू पहले तारा बतलाओ तनी एकदम कहो अब का करी हमारी इज्जत एकदम बास कर दिला इज्जत में दादा तनकियो लड़की समझला से ना के हम का करत नहीं दादा हैं का कही मर्द हमारा का हमर बेटा करी से कोनो ठीक नहीं खे अब रुक जो